कनिए पता नहीं दा कने आहो कने तोर खाली रास्ता दे देता बहिनिया जीजा संग न खई हां खिया दिया हो छोड़ दे अभी ना खाए ना खिया दी अपना बहिनिया के हो बचिया अरे वो खाली हमारा में बाद में ए हां मेरी माई के दे दी होई खाना नानी जी के हां ठीक बा मम्मी जी के भर पेट दे दो आ जा बढ़ जा तू हो खाए के हां खा लो अरे का हो एबरा खियाइबो के उपवास करवाइबू बतावा सब भूखाइल बा निकोला घरवा में से बहरिया सब लोग भूखाइल बा आ तू घर गोरले बाड़ू खाना तो बन गइल बा तो बना के घरवा में खा सब लोग भूखाइल बा तू बाड़ू तो बना के घर में ढुकल बाड़ू मम्मी जी हम केकरा ला कहे खातिर जाई रोले न कनिया खाना वाना बना के तो बना के रख देले बानी अब शुभ काम में देरी ना सर दने खियावा आता ना भूख लागल बा ना आता ना भूख अब दूसरा काम का कहीं हमारे इतना भूख लागल बा कि बुझा कि उल्टी हो जाए मम्मी जी कहे कि नहीं चाहेंगे भूख लगल तुम कभी खा दे रहती रोले सुन ना कहीं तुम आई दादा तो पूजा पाठ करे खातिर का खाइल खाना में आ एगो बात सुन ल कनिया दाल भात तरकारी बनेला सादा खाना तो तनी लेट में भूख लागला जे मुर्गा मछली बनल त या हम के चाहे के हो बड़ी जल्दी भूख लागेला एगो बात सुन ल तो कभी बना के रख ले बानी रोज सब कहत तुम कभी खा दे रहती पानी लेकिन ना जब तक खा देता नहीं आके हे तने पता लावता बाटे हो जाई कि थरिये में खाई हो जाई हो तो जाए ढेर तो पता बा घरे का आदमी बोले के धो लिया बजा के धो के लिया हम सबके बुला के बैठावा तनी बैठो हां जा तब धो के तब खाना चलाब आ एकरा का बुझाता भी नया नोचर भी अब रह जाई घुल मिल जाई तब न बुझाई कि के परिवार के गाने रखे के बाटे चाहे परिवार साथे कैसे रहे के बाटे ठीके कहतिया कि बना के धोले बने हमारा का बुझाता कि का करी हो देखे न लगनी हां आखिर मान लो कि पतल गिलास बचा रही तब कौन जे मार लोग लइका बियाहे के बाकी उहे कामे आई सोचनी कि ये पतल पे खाओ के साधा के खत्म कर दिया जा अब खुलल बाटे फेरबो ना करी सन दुकान वाला अपने तू बन सन जल्दी कर बोला के हम लेके आवत तनी कनिया दो का एक कनिया तू तो एकदम बुझाए लगल कि तेजुआ है लइका इतना लज कोकड़ बनत के न कि कहत के मुंह में बैठ के खइबे ना करो अब जाओ ना अब ओकरा के अलगा खियावे अरे रवा जब जानत ही बानी तब का सब गीते गावत अच्छा देखा जा कहिया जब लेकिन कुछ बा कनिया न पतालावा के धो के लिया आइल बाड़ी न ए त जेकर संस्कार रही उ कुल उहे करेला धोवल ना जाला का भइल हो कनिया मकड़ी गिर गेला दे दीजिए आ ये दादा मकड़ी गिर गेल त पतल चेंज होता टे हमा सुमा पोछ पाछ के वही में खा ले के दादा सुना हो एगो बात कहते ए कनिया बेजुआ ऐसे नहीं कि खाती तहरा में खाई ना हैं बेटा वो खाइबे करी हमरा के ढेर मत दी ठीक ना रह काहे हो कनिया मांग ले हो ई मत कहे कि हमर बुढ़िया कुल की फेरा में बाड़ी जैसे देखो तन कि आजकल के मर्द मेहरा रुए में खाता न से एक कनिया जाना तड़ू जब हम आई रही ना तो मम्मी जी देखत रहनी कि हमार लइकवा अपना मौगी में खाता कि ना पति परमेश्वर हो खाना झूठ ना खियावे के चाहे एगो ए मम्मी जी दादा छोड़ मर्द के बैठ के खियावल जी खाली हन जा तब ए मम्मी जी जान तनी आजकल के वो रीति रिवाज नहीं खे ए कनिया साथ रहू ना ना अकेले चला तो कबू अंसा तो कबू तो बोली हो अब मान लो कि हां अब इतना गहरी साड़ी ना पहनले बारी यही से लेकिन होइबे ना करी का करियो सूट ले जाके हल्का ऐसे कर लियो नहीं ना जींस ना भगलू जींस पहनाई नाइटी हमनी का मम्मी जी पहनाइबे ना करी ना तो जींस कहां से पहना दे हम थोड़े थोड़े खाना दिहल जाला एक लेकिन दो वाली खाना कभी देवे के कुछ कही दीदी एकदम से चावलवा उजरे उजरे लागत आटे न हां फरा में आइ रहलो उगे चावलवा हो तबे ना गम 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 करते बासमती के न हटे जी तबे ना बासमती के दिगर बानस तो बना देले बानस तबे ना गम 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 किसान के करते दिल होला किसान के दिल होला देखिए मम्मी जी ओकरा दिल ना होला चुप रही ए कौन थी कनिया से ना निकल चलाई खे कोनो बात ना बताइए जी ये मम्मी जी का ना जी हमने काहे करती कुछ बतावे जाए चाहे कहे जाइस दो के समझा बुझा देले बानी
ठीक बा अपने बुझा ले चल ई ना कि अपन आगे ओकर के मत लगई है जा नहीं नोचर बिया ठीक है कहत नहीं जिया जी हमारी छैया के दवाई ना लिया ई कि कनिया दे के भुला जे हमरो के अजी मम्मी जी जाके तनी दवाई करा दी त पूरा मुहावा करिया करिया लागे लागल अरे मारदा होता नहीं लायक तो अब उहे काम करता है मेरा लाइट क्यों क्रीम है मेला लाइट कौन क्रीम ह पता बा कोचो खेले जी के कहले बा सी लगइले आज ने पतो है के देखी के गरमाइल बना के का कहता बुढ़ावा के मेला लाइट लगा सुंदर लगा का कही तो हमरो के उहे लिया दे हम तनी सुंदर लागो एक कने देखो आज तक ले ना आज तक ले तो हम तो लगैल ही नहीं की सब कुल ना मम्मी जी मेला लाइट से कहता बुढ़ावा खोता कि सुंदर लगबी कहां जने कहां से ई सुनना त ना देखो त ना हमर तो बुझा मोबाइल बाटे बड़ तो सब कुछ के न्यूज मिलत बाटे जन्नी मोबाइल बाटे बड़ सब कुछ के न्यूज मिलत बाटे बक्सा में से पानी निकाले लगलो का ना मम्मी जी दिक्कत ना रहे तो पानी है तनी वो गीत गावा ना खाना चलाओ तो तनी तो हर गीत सुनल जा तनी वो गीत गावा सुनी ना कि बड़ा कलाकार हो तनी गावा कनिया गीत लहसुन डले बड़ काहे को दे एक कने हमरा लहसुनिया दिहा हो काहे का बॉडी लहसुन खाई ना मुर्गा मछरी में तो वहां के डलवाई नहीं है आय आ त औरी डालल बा डालन त इहो के खानी अच्छा मरद के चिंता बरे बा लहसुन हम बोल दी के बोली कौन कौन पीस दे अरे केहू नहीं दे दो लहसुन दे दो ये कौन औरी का तनी और ऊपर नहीं हमरा के साइड में दिए जाला हम भात छुच्छे खाई ना मछरी छुच्छे खाई ना हां वैसे खा ले अब बस लहसुन दे दो लहसुन हमरा के लहसुन दे दो आ जे जेवन खाला उ दे दे हे बस के दे बस दिहा बस बस खाला सा लहसुन खा के गरमा जा आपनो के खाना निकाल लो ना दीदी जी ना दीदी जी और नहीं का हाला से निकाल ला एगो हमने घरवा में ढुकल बैठे वो इंतजार कर के कब हमर मौकी चला के आवो छोड़ दे लहसुनिया दा ना लहसुन नहीं खे जे लहसुन दीदी जी का हो गल लहसुन रे चार हौका कनिए पता नहीं दा कने आओ कने तोर खाली रास्ता दे देता बहिनिया जीजा संगे न खई हां खिया दिया हो छोड़ दे अभी ना खाए ना खिया दी अपना बहिनिया के हो बचिया अरे वो खाली हमारा में बाद में ए हनी हमारी माई के दे दियो ई जे खाना नानी जी के हां ठीक बा मम्मी जी के भर पेट दे दो आ जा बढ़ जा तू हो खाए के हां खा ला हो मन करता तेन तो निकाल के दे दो मम्मी जी लहसुन प्याज का तयासी खई अही कनिया कहत रहमी कि खूब सुघर बनैले बाड़ू होई कमते निक लागत ताटे वो तने मरचा उडले बाड़ी त कितने के डलले बता कनिया में फड़ा बता गण फरावा गल अगर फड़ावा कहतनी कि उए थुआ कहतनी आए मम्मी जी अब पैसा त हमनी का सीखनी जा कि केवन मछरी के का होला गल के फरा मजा एकरे तू निकाल तू खा आप त इतना दे दे ना मम्मी, दीदी जी। का पता लावे बोला के लिए अपन बहनिया के हां बोला लगा ना खाई कहती हम बाद में खा लेम अल्लाह जा तो हो सकता दोनों साथ ही खाई जे बहिनिया हाँ, साथ ही खा ली। यही से लेकिन कुछ कहो बहुत निक लागत एक नंबर के एकदम बनैले बड़ू एक कनिया पसंद तो इहो ना बनावत रहली खाना ए कोनी कोगो मरचा डलुआ हो हम इतना खाना मम्मी जी हम तो खाए ना लेकिन हमरा पता ना रहे कि यार वो सब खाए डरने डरे ना डर ना तो यहाँ सब कोई तीते खाला छोड़ा के जाए कोनो बात ना ई ना खाली तीता आइंदा से बनाई तो डाल देती हमारे पेट मीठ खोजेला अच्छा बटे कोई कि मीठो खाए के चलो चाहे तार जोड़ीदार बाड़ी हम रसगुल्ला भात खा लेना कनिया चीनियो भात खा लेना ई ना हमारा बहुत फेवरेट खाना हम सुन देखी ना दही भात आ चीनी सारी वाला दही आ भात जान लो ना भगलू ओकरा में नमक डालाई तब ना आ ये दीदी हमारी बियाह में ना मरौआ में खाना खियाल जात रहे तो हमारी माई के पहले ही कह देलनी कि हमरा के सारी वाला दही रही है भात तो हम भर पेटा खाए आ सही के हमार माई होई है सारी आ हेतना चीनी आ भात हम ही ना जाननी कि हमार बियाह में हम जानी कि हम खाए बैठल बानी हमनी भर पेटा बता रे के आवे करे त खुश रहलु यही से ना मार बारिश भई रहे धधाइले ही रही त तेनिया ना भइले परिस हमारी रानी बसाइले है नीमक उमक ठीक बाटे नु ठीक बा मछरी ठीक बाटे सब एक नंबर के बा अब कब को मछरी आवे एकर ना कुल नियम बा ए कनी जा दे दो करे के खाए के नानी जी मुर्गा के मछली बने माई के तो दे ये दो बबुआ हीरो के पूछ के आवता नहीं खूब ला जाता हो तुम नहीं नहीं बारी तो बलही ले ला जाए हम देखत नहीं हुआ जीवो हगना गइल बड़ी और ना खाइला तुम पूछियन त कहन के देखो ना
भौजैया पतो ये नहीं कि से पूछत हो एक भगोना मछली करवा देल बनी न तो एकदम लड़बन रे बा हां हां हो जन्नी का करबो हिया से हुआ छुछुआ चलल जा चढ़ौले बढ़ौले में लागल बा। अरे भाई एक भगोना कढ़वा के धरवा देल बनी चल हां चली ठीक है कोई नहीं रखा गइल लेकिन कुछ कहीं मछली का मूड़ी ठीक है। कहा मम्मी बोलत मम्मी कहत रहे कि तू बात तो सही बता अरे का बात करू आओ बेटी खा लिया संगे इसे न कहला एक पिछला हम सुना अरे थाला ऐसे काहे कहत हो कि प्यार डाले कम बाटे काहे दाम खियाओ तो एक पीस चाहे तो तनी मनी ओकर खइले नहीं ना गैस बने थोड़ा बहुत परेशानी रहे इससे ना अरे मम्मी की कहा ले मम्मी कुछ भी बोलत ना अच्छे छूटियन पूछियो का दिक्कत पहले थोड़ा समय खा पी समैया हमरो के मिले दो छोड़ दिए ये में कौन दिक्कत ना काबू जवन काबू तो समय ले ले बाजारे जवन कहियन तेवन कर दे जींस पहनो तो जींस मिनी स्कर्ट नहीं नॉट पास की कोई नहीं उनका दीदिया के कोई रही तो हमारा ना खरीदा अरे बोलियो ना बकरे अपना सखी से सब जरूरी बतिया ये चीज तोहरो कहिया जो चीज कमी वो ले आई और ऊपर पहले खा ले जान हाँ बहुत कुछ बात एकदम खा ना रहे रहे तो हम खाई के तो इतना सुंदर ना मजा आ गया मुँह को बढ़ाई ना कोई नहीं हमी बढ़ाई कोई से कहता लोग एथू हो जाला कपार पर चढ़ जाला हाँ सही बात बा आजकल के पतो ही के तनी मनी बढ़ाई कह दो ना दादा तब बुझाता कि एकदम चढ़ जत ऐसा कपारे पर खाना तो निमने बनौले रही बहुत अच्छा बनौले चुटुका रहा हवे इतना चटक रहा ना कि का कहीं कि होता ना हाथ में ले लिया खा घर अरे पेटवा फूल गइल बा जी जाए नहीं मतलब मैदान लागल बाटे चले मोरो लागल बाटे वैसा नहीं होई होता जी कति छोरिया दाना नहीं लागत रहना कि का बताई अपने का हम झूठा हो बात रहने के तीत नहीं खेत है नहीं खेत ये कर नंबर आई अभी तो के मन लहरा ताते बहुत नहीं कि तीत नहीं खे झूठा के कहत रही दादा हम बुझ गइल बानी बनावले खियले बाड़ी त घरे पनि त जान तड़ी न कि हम के गने मुर्गा मछली कोनेला देखौटी पकड़ चचे चचे कहत रहली सब कि खाना बनावे खियावे में चाहे पढ़े लिखे में चाहे कोनो मने कुल काम में आगे के पैसा दे हम जाई अपन बार के तो आगे यही में पैसा लगा के अरे तो हां लोग के तो खाली पानी में आग लगावत और हां जी आप लोग बूढ़ पुराने बन त का जानता है कि हां कितना फैशन के गने होला अब हमनी के जमाना अभी फैशन के त करबे न कइल जाई होता ना रुपया लागत टे रुपया और त काम ना पैसे मर्दा के खिया बतिया अपने खाली से पेट भर होई ई रो घर वाला दियो त हम का करी रखल बा रखल धइल बा नया भौजाई के हाथे मार खाई लप लप की तू तो भौजाई हो एक दिन देले हो पुरान हमनी के तो हो गनी जा हमनी के देले भाई चुप रह ना काहे के तार माई देबे दिस ई भौजी देले कुनमी भौजी जाए कुनमी भौजी हम ना दे अभी दौड़ के आई देखिए ना
एक खाली चिल्ला दे तो आ जाइए। पूनम दे दे बबुआ के खाना। हाँ ये को दिन नहीं खिदले भाई ना एको तो ये दिले भाई कुछ तो आवा बखी नहीं जब तनी हम बर्तन मत धो देते हैं कहाँ चलते? हां कहाँ जब हम नहीं खिदे तो का कर अरे छोड़ ना मजाक करत भौजाई ने से ना मजाक करी। काहे अब का नाई की फौजी अगर तो नाई की फौजी से खाना नहीं मांगे खाए खाती अभी कहाँ जी हैं नहीं की बोझी के रात नती हमारा से कुल का पतिया बेला रे कहेला बतिया से तन के देवर भौजाई जा जा लिया खाना खिया दे करा के फौजाई से ना मांग लेती जब देखा था खाली हमारे वो तो भौ जाइए ना वो ये भौ जाई ना है जा तो ये गाने ना कहल जाला कह तो मुंह पकड़ के कहिए देले बड़ू कम ना नहीं खिदले तो कम ना अच्छे मुंह लुत्ती फेंक देबो। हां हां सुनु खूब भइल भैया जो खा ले जो धैले बनी मछरी हमरो लइका ना बुझाला के एकदम पकड़ लेती हउवे। अच्छा छोड़ा जाता इहनी के आदत बाटे मोर मजाक कइला के खा ले खाना में